तो अपने घर नै जरूरत ना थी, तो बस मैं तन्नै बेरा के? ये बात किस तरह का अपने घर नै जरूरत ना थी? हैं? थमनै हाथ के सोच के ठाया मेरे पे? और अगर मन्नै अपने घर नै रुपये पुहचाए भी हैं तो अपने पुहचाए हैं, ना कि थारे, ना थारी कमाई के। तेरे कोनी भाई। किसे रिश्तेदार टोहे माँ ए, आपां आड़ै आके बैठ गए, कोई आया कोनी है। बेटा, सो सलाह मिलांदे होंगे भीतर, सो तैयारी करें चा पाणी की रे। और माणसां धोरै माणस तो आके बैठा रे माँ, कम तै कम है। कोई माणस भी कोन्या, हमें एकले बैठा दिया आड़ै। डांट ली तेरे गात नै, तू तो तड़के उठते आ गया। अगले सो तैयारी करेंगे, रिश्तेदार आ रहे अगले घर नै। तो माँ, रिश्तेदार नै एकला बैठा के रखे कोई? चुप रह। अरे कोई बात ना, आ जा, चुप रह। राम राम चौधरी। राम राम जी। हाँ। चा पाणी की करण लग गया भीतर। अच्छा जी, अच्छा, अच्छा। कोई बात नहीं जी। थोड़ा टाइम लग गया। हाँ, सही बात। चौधरी, बात न्यू सै, आपां आखिरी बात करनी है, फौजी आदमी का। आपका छोरा भी नौकरी लाग रहा है, म्हारी छोरी भी नौकरी लाग रही है, दोनों का सेम डिपार्टमेंट है। बाकी बात खुल के करनी चाहिए कि मैं आपका कोई डिमांड हो, कोई लेण देण की डिमांड हो, तो वा बात मन्नै खुल के बताइयो। तेरे कोई भीतर में बात नहीं रह जानी, तो पहले की जो बात रही हुई है, वो आखिरी तक सह जाया करे। किसी बात करो हो जी, बिचौले नै बताई भी होगी, हमनै तो छल्ला भी ना चाहिए थारा। अर है ना, छोरा नौकरी लाग रहा अर छोरी लाग रही, और के चाहिए? सारी चीज की मौज सै। देखो जी, ये थारी बड़ाई है, इसे रिश्तेदार टोहण तै भी कोनी मिलै। वो तो करम हो। बाकी जो भी आपका, जो भी सामान आपनै चाहिए, जो भी हमनै देणा सै, आप दुकान बता दियो, ओड़ै तै आपनै सामान दुआ देंगे। किसी बात करो जी, दहेज लेण तै अर देण तै म्हारा छोरा तो जमा नाराज सै, इसकै पसंद ए कोनी इसी बात। अर जो गलती तै आप दे भी दोगे ना, तो भी न्यू कहेगा गौशाला में दिया हो इसनै। देखो, वो आपकी बड़ाई सै, हम ना, हाँ। म्हारा भी तो मन सै ना छोरी दी देण खातर है। हाँ। न्यू कहा कि परेशान क्यों करो किसे नै? मेन चीज के है जी, देखो, बेड, फ्रिज, कूलर, अलमारी सब किमे है। ये आप देखो, कड़ै धरांगे, आप बताओ। म्हारे टूटेंगे फिर वे। हाँ, सब किमे भरया भगवान दा, सब किमे मौज सै। चलो, कोई और मान हो आपकी, कोई परिवार? ना जी, ना, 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 किमे मान कोनी, लड़की नै बुला दो जी। अच्छा। हाँ, ये बनो है। ए बेटा, ये प्रिया ना। राम राम। राम राम जी, राम राम। ये है लड़की, देख लो। देख ले बेटा, या लड़की है। तैं देख माँ। सुंदर है बेटा, पसंद है मेरे तो। फिर भी जी, लड़का नै भीतर भेज दे, दोनों बात कर लेंगे कोई। ना, ना, इसी कोई बात कोनी, माँ कर लेगी जो बात करनी ना है। बेटा, पूरी जिंदगी का सवाल है, कर ले, कोई ना। अगली के भी मन में हो भाई किमे। ये शर्माण की बात कोनी। शर्माण की कोनी बेटा। समय दूसरा सै, पढ़े लिखे बच्चे हो हम दोनों, बढ़िया सर्विस करो, एक बार जो भी काम और म्हारे जमाने थोड़े बेटा, तेरे पापा और जाया करते तो भीतर लुक जांदी हम तो। वो गए जमाने। ना, उरे पूछ लियो जी। हाँ। जा बेटा, कर ले एक बार, 2 मिनट। कर लो भाई बात। ना जी, लड़की सही, हाइट भी है। सारा काम आवै सै, किसी चीज की न्यू कोनी, किसी नै कोई काम नहीं आवै। ना, हाइट भी म्हारे छोरे जितनी है लंबी। सारे काम, नौकरी करती करती काम सीख रखे माँ। हाँ। सिलाई, बुनाई, रोटी, माँ नै सारा काम सिखा रखा है। ठीक है जी। मैं तो फौज में रहा हूँ, गेल्या नहीं सिया है, इच्छे न करा जो। माँ बाप का फर्ज हो जी। ना जी, इसने चाह से खुद न्यू कहा करें, कितना ही पढ़ा लिखा हो बालक, फिर भी घर का काम तो सिखाना चाहिए। किमे पूछना हो तो पूछ ले। ना, बस बता दी थी बाबू नै सब कुछ, तो अच्छा। कुछ कोनी पूछना इसा तो। अच्छा, मैं न्यू कहूँ था कि फिलहाल तो माँ है घर में, जो संभाल रही पूरा घर, ठीक है। मैं ड्यूटी पे चला जाऊँ, छोटना भाई पढ़ै है, काल नै माँ कोई दिक्कत हो जा तो छुट्टी भी लेनी पड़ सकै है या नौकरी छोड़नी पड़ सकै है। तो इसी भी के दिक्कत होगी कि नौकरी छोड़नी पड़े? भाई, मान लो ज्यादा बीमार हो जा, नहीं काम होगा, 2-4 महीने छुट्टी लेनी पड़ सके, नहीं बात बने, नौकरी छोड़नी पड़ सके। हाँ, तो आप एक बात बताओ, 1.5 लाख रुपए तनख्वाह है मेरी, 5-10 हजार में नौकर भी राख सकां हाँ। 5-10 हजार खातर 1.5 लाख का तो नुकसान करया ना जा। नहीं, तो फिर वो रुपये तो मैं भी कमाऊँ, 1.5-2 लाख रुपये, फिर जरूरी थोड़ी है, रुपये तो बतेरे हैं। हाँ, तो आजकल महंगाई भी तो कितनी है। ठीक है, एक तो डबल इनकम हो घर में। और इतने में जोड़ रखे हैं, डबल की जरूरत कोनी। घर में सुख शांति भी चाहिए, माँ की सेवा भी चाहिए। तेरी जो जरूरत होगी वो मैं पूरी करूँगा। समझूं मैं आपकी बात, लेकिन मैं आपसे कह तो रही कि नौकर भी राख्या जा सकै, दिक्कत तो घर के काम की आओगी ना, अगर माँ बीमार होगी तो घर का काम कौन बनाएगा? तो नौकर थोड़ी सेवा करते हैं माँ की इतनी, घर का काम कर सके वो तो। देखो, अगर इसी तो कोई नौबत आई कि माँ की सेवा करनी पड़ेगी, तो इतनी तो मैं भी समझूँ, मैं ले लूँगी छुट्टी, करांगे वो भी एडजस्ट। हाँ, तो वो ही कहूँ ना, बस और कोई दिक्कत कोन्या। जॉब करनी है, जॉब करो, बदली की दिखा, मैं कोशिश करूँगा, होगी तो या तेरी करवा लूँगा या मेरी करवा लूँगा बदली, ठीक है? ठीक है। आसपास में दोनों इकट्ठी हो जाएगी, साथ में चले जावांगे, साथ में आ जावांगे। कोई दिक्कत कोनी। ठीक है, और किमे पूछना हो तो बता। ना बस, और तो कुछ ना पूछना। चलो ठीक सै, फिर बाट देख लूँगा। अच्छा। प्रिया, रिश्ते वाले आए थे, किसा लाग्या छोरा? भाभी, तू के ताकै ना थी खिड़की में कै? देख्या तो तन्ने भी है। मन्ने तो सही लाग्या, पर तेरे मन की पूछूं, क्योंकि ब्याह तो तन्ने कराणा है। देख भाभी, पहली बार में तो आदमी की शक्ल सूरत ए देखी जा है, न्यू तो है कोनी कि मैंने उसके भीतर बड़ के देख लिया किसा है किसा नहीं। तो वो तो ठीक ए है, बाकी तो मेरे कर्म, के बता सकां। ना बोल चाल में किसा लाग्या? बोल चाल में पॉइंट टू पॉइंट बात कर रहा था, जो जायज होनी चाहिए, जो अगर मुंह पे नहीं कह दे आपां, चाहे अगला ने बुरा लागो चाहे भला लागो, मतलब घुमा फिरा के कोई बात ना करै था। उसने सीधी सीधी कह दी कि काल ने अगर मेरे घर में कोई दिक्कत हो जा, मान ले मेरी माँ बीमार हो जा, तो मैं 2-3 महीने की छुट्टी लेनी पड़ जा या नौकरी भी छोड़नी पड़ सकै है। तो इसका मतलब तो सही ए माणस है, जब अगला ने सीधी ए बात कह दी तो। सही है, ऐसा ही होना चाहिए, जो मुंह पे कह दे, ना कि घुमा फिरा के। और घर परिवार की सोचै तो अच्छी बात है। भाभी, या तो है, पर देख ना, मन्ने उन तै या बात कही, अभी मैं 1.5 लाख रुपये तनख्वाह लूँ, 5-10 हजार में नौकर भी राख सकां घर खातर, उस खातर 1.5 लाख का नुकसान थोड़ी करया जागा। तो मन्ने इसा लाग्या, मेरी या बात उन्हें ठीक ना लागी। उनने जब मैंने कह दी, नौकर तो सिर्फ घर का काम करेगा, माँ की सेवा थोड़ी कर देगा। तो बस कोई ना, लेकिन देखांगे आगे की आगे देखी जागी। वो तो देखी जागी ब्याह पाछे, ठीक है। जब बे तो, और कोई नौकरी छुड़वा के राजी ना होता, पीसा का लोभ सब ने हो भाभी। सब ने होवे है। जब मान ले काल ने वो जिद भी कर लेगा भाभी, तो उसके माँ बाप समझावेंगे, माना है, कोई ना छोड़न दिया करे नौकरी। जा भी लिए भाई। जा लिए तेरी बर्फियां की बाट देख के। आज तो कम से कम घरां रह जाते आप। तो मैं किते गुलछर्रे उड़ाण कोनी जा रहा था, बर्फी लेण जा रहा था। यार राम रतन वाली दुकान पे कोनी मिली, तो आगे जाणा पड़्या। अर फिर मन्ने के थोड़ी बेरा था, एकदम आ जाएंगे। तो बिचोला मन्ने बताओगा जिब्बे तो मैं बताऊंगा। चल ठीक सै, फिर के रह्या? बस पक्की होगी, अर दाऊ पसंद आ गया अगले के भी और अपने भी। अच्छा। हाँ। सारे बूझे थे कित हो, कित हो। तो फिर के हो गया, इब कोई बात ना। अजीब नहीं हो। इब ब्याह में घर नहीं रह लूंगा मैं तो, ठीक है। पर काम की साख अगला का। आप चाटिए इब तक। खा ले गयो, ये मौलवी ना छोड़े। माँ, ये तो रोज की बात छोड़ दो, बताओ काम की साख अगला का। बढ़िया काम सै बेटा, एक नंबर का। बेटा प्रवीण, टोया तै भी इसा रिश्ता कोनी पावे। अच्छा। इसा रिश्ता है, वो तो सब कहने नाट गए, दहेज ने तो लवा कभी कोनी। मेरा दोगे ना, वो गौशाला में गेरूंगा। अच्छा, हाँ। चलो ठीक सै, बढ़िया ही काम हो गया। वो कहा करे, नसीब वाला ने मिला करे इसे रिश्तेदार। बहुत बढ़िया। प्रिया का पसंद आया कि ना? प्रिया का तो पसंद है। अच्छा, चलो ठीक सै। ले फिर कर लो काम, भी आड़े खड़े रहांगे के? चाय बना ले राखी बेटा। चाल वे बर्फी तो फिर आप पे खाइयो। ये खा लेगा बेटा। खा लेगा। कोई बात ना, रुपये लाग रहे हैं, हम खा लेंगे इस खुशी में। देख के राजी हो रहा है, तो अमृत पीने लग रहा है। थोड़ा शर्म कर काका तू। के हो गया भाई? शर्म। बूढ़े ठेरा खातर हो चा पाणी, जवान बड़का खातर ना होंदी। पी लिया, सवेरे सवेरे तो पीऊँ हूँ। ये बात के नशे बनाए जिंदगी में? नशे कोनी बनते, वो आदत पड़ रही है शुरू तो ही। तड़का तो फिर दारू की पड़ जाएगी। ना। कह देगा तो। कोना गेरदा भाई। हाँ, तो छोड़ दे ना, या बढ़िया चीज ना घणी। और माँ गेल्या किमे काम करवा दे यार, थोड़ा बहुत घर का। तो भाई, भाभी आ गई, इबी मैं लाग्या रहूं काम का। हाँ भाई, ये तो नई बात और पाएगी तने। पढ़ाई में नई बात क्या ही ना भाई। पढ़ाई में ध्यान है। भाई, सारा है, सारा है ध्यान तो। नौकरी लाग जाए हमारा, और देख ले, रमेश वाला जितने भी इंद्र साथ के सारे लाग लिए। भाई, सारे नौकरी लाग के करांगे, एक आधा घर ना चाहिए के? घर ना बना के तेरा नू तो बता दे मन्ने काका, घर ना भी चाहिए, घर ना भी चाहिए, के करा घर ना, नू बता। इब तो हम तो चल जाओ नौकरी पे, हाँ। इब घर ना काम पड़ जा, सौ ढाल की बात हो। काम की कहूँ तो नू भाभी करेगी। वो बता। भाई, बाहर का काम, बाहर के भी तो काम नौकरी लाग जा, काम आप देख लो, स्याणा ना बनेगा ना। ठीक है, नहा धो ले। ठीक है भाई। ठीक है रे माँ। बर्तन मांजू बेटा। बर्तन ना, तेरी बहू ने कह दे भाई, ना मांज दे। बेटा कोई ना, ड्यूटी पे जाना होगा उसने। ठीक है, मैं जाऊँ माँ। डट एक बार, जाओ तो सर। हाँ। अच्छी बात कहो तो जा तू। ये बर्तन बर्तन धो दे यार। बर्तन तो यार, नाश्ता पानी बनाऊं, टिफिन भी पैक करके लेके जाऊं, और फिर मैं तो खा के भी कोन जाती कि मेरे जूठे बर्तन धोने पड़ रहे हैं माँ ने। खुद खुद के तो कर रहे हैं। माँ नू ना कहना गुरुद्वारा गए हैं, साथ अपने ही है। ये माँ की होती, मेरे होती, तेरे हो। तो फिर नू तो घणा ही घर का काम बचा रहा है पीछे ते। झाड़ू पोछा भी रहा है, कपड़े लत्ते भी धोणे रहे, दोपहर की रोटी भी रहा है। हूँ, घंटा एक पहले उठ लिया कर, इसी के बिजली पड़ गई? कितने बजे उठूं इसी? 6 बजे तो उठण लाग रही हूँ, 4 बजे तो उठण 6 बजे तो सारा देश उठ ले है, डांगर भी उठ ले हैं, 5 बजे उठ ले। तो उड़े जाके भी ड्यूटी करनी रह, जाके सोणा कोन रहा, आपने पता है। नहीं, ड्यूटी तो करनी, मन्ने बेरा, मैं भी करूँ ड्यूटी में। बस माँ, के बात, आपको दिक्कत आ रही है काम करण में, तो मेरे तै बता ना बेटा, मेरे कोई दिक्कत कोनी। माँ का कोई दिक्कत कोनी, दिक्कत मेरे से, ठीक है? ये थोड़ा बहुत काम से, यो माँ ने करना पड़ा है। ब्याह तो पहले करा दी बेचारी, और ब्याह पाछे भी करा, फिर फायदा क्या ब्याह कराने का? इसका मतलब मेरा अकेली का आण तै काम बढ़ गया? पहले भी तो थारा सबका कराया करती माँ काम। यह बात समझाना चाहूँ, काम ना बढ़िया, तो? लेकिन काम करना चाहिए बहू ने। माँ, मैं काम करती कोन्या के, आप चुपचाप खड़े करा है बेटा। अरे तो माँ तो के कह है, ये बर्तन बुर्तन धोए पावा, काम करके जरूरत ना होंदी। अरे मेरा लाल, कोनी रहती 24 घंटे, जो बर्तन और कपड़े सब धुपे धुपाए मिले हैं। अरे मैं जाऊंगा ड्यूटी पे, मन्ने मत बताओ। तो कितना करके जाओ हो? हाँ तो वही, मैं घंटा पहले उठ लिया कर। बेटा, क्यों लेट करण लाग रहा है? कौन सा? खेलण खाण के दिन है थारे, क्यों टेंशन ले रहा तू काम की? एक बात बताऊं माँ, इब पहले आदत खराब कर देगी ना, पाछे किमे नहीं करेगी। कोई ना बेटा, सदा काम मैं करेगी। अब मैं कितने दिन की हूँ, कर लेण दे मन्ने। बस ये बात है। कोई बात नहीं। आराम भी कर ले। तू टेंशन ना लिया कर, आराम मैं करूँ, मैं सारा दिन करती करती मर जाएगी। सारा दिन सत्संग में भी जाया हूँ, तेरा कितना काम से बोला बेटा, कलेश ना करा कर बिना बात का। ये भी जाऊँ कोई। शर्म तो कोनी आवे। ये शर्म आवे। धोळा दोपहर हो रहा है, नू तो देख ले, गाल में भी किसी ने देख्या होगा। देखी जाओ फिर, के बात होगी? अच्छा, किमे बात कोनी, उम्र का भी लिहाज कर ले, बीमारी सौ लागण से। बकबक नहीं करया कर सारी बार। बकबक नहीं करया करे। बाबू। हाँ भाई। थोड़ी तो शर्म कर ले, न्यू तो देख ले के टाइम से, तू किस टाइम पीवे है। अरे के शर्म कर ल्यो? तू कम तै कम अपने बारे में ना सोचता, मेरे बारे में तो सोच ले। इब तो नौकरी भी ना लाग्या हूँ। के सोचूं तेरे बारे में? बता, के बात सोचूं? तू ना सोचेगा तो और कौन सोचेगा? ये बाहर तो कोई को ना सोचणे। आवा तो भाई ऐश करा। 50,000 रुपया अपनी पेंशन आवे, 1.5 लाख रुपये छोरी कमावे। तो 1.5 लाख रुपये छोरी के जा लिए, न्यू सोच ले बे। आए भी मेरे धोरे भेजेगी। तो बाबू, तेरा दिमाग खराब हो रहा है के? अगला के ब्याह घाल दी, उनने देगी, उनका काम आवेंगे। बेटी मेरी है। तो बेटी तेरी है तो न्यू थोड़ी है। नहीं, बकवास नहीं, मेरे धोरे भेजेगी। तने न्यू बेरा है, मैं नौकरी लाग्या कोनी हूँ, छोटा सा जमींदारा करूँ हूँ मैं, ठीक है? और फिर भी तेरी ये हरकत है। तो लाग लगी ना नौकरी। छोरा का ध्यान दे ले थोड़ा सा। नौकरी नहीं लाग्या तो मेरी गलती है के? बांदर बस भर का पेट हो रहा है इसका, देख। तो बाबू, जरूरी ना होता अक सब फौज पुलिस की नौकरी लागेंगे, कोई और नौकरी भी हो है, ठीक से। पर तेरा तो बेरा ना के भूत सवार हो रहा है। तो और कर ले कोई। मन्ने तो तेरे तै न्यू भी कही थी कि दुकान खुलवा के दे दे एक, अपनी दुकान पे बैठ जाया करूंगा, वा भी ना सुनी तने मेरी। तने दुकान करनी है तो अपनी मेहनत से कर। म्हारे को किसी ने नहीं सिखाया, हम अपनी मेहनत से नौकरी करी है, फिट होए हैं। अगर तन्ने और कुछ पैसा कमाना है तो भाई मेरे पैसे की तो बाट देखिए ना, चाहे रेहड़ी लगा, कुछ भी कर। सही कहे बाबू, मन्ने तो तेरे तै गलत उम्मीद लगा ली थी, तेरे आगे कहनी ही नहीं चाहिए थी मन्ने। और मैं तो आपे कर लूंगा, ये छोटा सा जमींदारा करके काम चला लूंगा। यो किमे कोनी करे भाई, यो खून पियोगा नू ये। देख, जणू सर्कस मार है से नू। इब ते इसकी तरफ से, मेरी तरफ? मैं छोरा कानी सूं, ठीक है, इसकी जिंदगी सुधार। इसकी मैं सुधारूंगा? और कौन सुधारेगा? मेरी जिंदगी मैंने सुधारी। फिर एहसान करे है, तेरे बालक पाले से। इसकी जिंदगी यो आप सुधारेगा। हे भगवान, माँ तै बात करूंगी थोड़ी देर। हेलो। हेलो। के करो माँ? ए, किसी किसी आवाज आवे से, जुकाम हो रहा है के? ना माँ, थक रही हूँ बहुत ज्यादा, के करूँ? क्यों बेटा? माँ, तड़के उठते घर के काम का लागूं, भाजती भाजती भी एक दो काम निपटा के जाऊँ हूँ। आंदी है फेर यो घर का काम दिखा है सारा, के करूँ? और मैं तो जिस तरह छोड़ के जाऊँ ना मोदा सौदा, उए पड़्या पाओ मन्ने तो। कोई ना बेटा, जितना तेरे पै हो ना उतना कर ले, और नौकरी का ध्यान दे, और काम की तो बेटा कहवेंगे ये। माँ, जितना मेरे पे बना है ना, मैं उतना ही काम कर रही हूँ बस, पर फिर भी चिक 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 रखे जा है। कोई बात नहीं बेटा, कहने तेरा जमाई घणा करे है, सासू ससुरे तो फिर भी कोनी कहते, वे तो फिर भी नीची दे ले हैं। ए बेटी, जमाई का गिला ना मानिए, अच्छा बहुत से मेरा जमाई, इस कान तै सुन, इस तै काढ़ दे। माँ, वा बात कोनी कहती, पर फिर भी उसने नू तो सोचनी चाहिए। अक ड्यूटी पे भी कोई उड़ै आराम ना करण देता, उड़ै भी पूरा दिन काम करूँ हूँ, तो मैं भी इंसान हूँ, मशीन कोन्या। कोई ना बेटा, नु कह्या करै, सासरै गई अर बहू कुहाई, कह दिया करै थोड़ी बहुत। तू है ना दिमाग में ना ले। पहले सी बात थोड़ी है माँ इब, पहले तो घर घर में रहा करती 24 घंटे, घर तै बाहर पां ए ना धरा करती। मन्नै दोनों साइड काम संभालना रहे है, थोड़ा बहुत एडजस्ट इननै भी करना पड़ेगा। और फिर एक बात बता, मेरे आण तै पहले भी तो मेरी सासू ए करया करती सारा काम, जब के वा जवान थी, हट्टी कट्टी थी, एक दिन में गोड्डे टूट गए के? कोई ना बेटा, मैं तेरी सासू नै तो कहूँ कोनी, बटेऊ नै कह दूंगी, टाल कर देगा। के कहेगी, नू कहेगा अपनी माँ धोरै हाले सिले कर है फोन करके। और बेटी, बड़ी मुश्किल तै लगाई सै नौकरी, ठीक है, नौकरी कोनी बे। तो मैं और के कह रही हूँ, काम तो करके जाऊँ हूँ, और मेरा तो हिसाब मैं कुछ करवाती भी कोन्या। सवेरे नाश्ता पाणी अपणा खुद बणा के ले जाऊँ। भाई बर्तन भांडे हो हैं, मानू हूँ, तो गैल तो बूढ़ा बूढ़ी दोनों यही तो रोटी खाओ हैं, अपने अपने तो धो सके हैं। करणा चाहिए बूढ़ी नै इतना तो, नू तो देखै, भैया ड्यूटी पर जा सै, आ रहा सै, या भी किसे की बिराणी जाई सै। मन्नै किमे न किमे गड़बड़ जरूर लाग रही है। भूंडी माई है एक नंबर की, तन्नै बेरा है? हाँ। बेटा धमकाओगा तो चुप खड़ी रहेगी, या तो मुंह में दही जम रही हो, और जब मैं बोल दूंगी तो फिर मेरे कानी बोलेगी। अक हाँ ठीक ए कहे बेटा, बहू क्यों धमकाण लाग रहा है, इस ढाल की बात करे है या। लागत मन्नै भी थी या मोटे दिमाग की भेड़ सी है, नूनै भी, नूनै भी, सण में भी, बण में भी। धमका दियूं के इसनै? माँ, पागल हो रही है के? के मतलब होया? मैं तेरे तै दो मन की बात कह दूं तो तू ये काम करेगी फिर? हाँ, मन्नै बेच थोड़ी ना राखी सै। तू रहण दे, कितै फोन करण की जरूरत कोनी। ए प्यार तै बटेऊ नै तो समझा दूं। हाँ, मतलब मेरा नाम ना लिए, बस उए कह दिए कि भी ठीक ठाक हो के सब, उए बूझ लिए। ना, अलबत्त तो देखे वो खुद तै शिकायत कर देगा। बावली हो रही बेटी, तेरा नाम लूं। बटेऊ मन्नै बहुत अच्छा लागै सै। जब वो खुद तै शिकायत करे ना माँ, तो फिर बेशक तै कह दिए। ठीक सै बेटी। ठीक है माँ, ध्यान रखिए। मेरै के गोली लागै सै, तू तेरा ध्यान राखिए। जाड्ड में जा सै। ठंड घणी हो रही है, थाम भी बच के रहियो। और गूंद के लाडू भेजूं के? रहण दे, खामखा नू कहेंगे, म्हारै घी कोन था, चून कोन था, तेरी माँ नै भेजे। फिर बणा दे, नू कह, बणवा के दे दे, तेरी माँ तो इतना ध्यान राखै सै तो। टोकूंगी, दिखा, एक बार कहूंगी, जै ना बणा के देगी तो तू भेज दिए। एक लाडू है ना, झोले में घाल ले जा, या सवेरे सवेरे खा जा, खा ले, कितना जाइए बेटी, भूत गेली हो ले, फिर खा जा दूध गेली। मैं टोक के देखूं, घाल देंगे तो ठीक, ना तू भेज दिए। ठीक है बेटा। ठीक। माँ तो माँ ए हो है, कितनी चिंता है। हाँ, तो जल्दी आ ली। हाँ, जल्दी आ गई थी। अच्छा सुनो। पजामा टी शर्ट कड़ै मेरा? पजामा टी शर्ट मत पहरो। तो? एक बार चेंज ना करो कपड़े, बाहर चलांगे। बाहर नै के है? मैं सोच रही थी आज बाहर खाणा खा के आवां, कितना दिन हो गया घर का ही खाणा खावां, बोर सी होगी। अच्छा रे। और? फिर बाहर का भावैगा, घर का ना भावैगा। क्यों? वो स्वाद मुंह लाग जाएगा ना। के बात हो, शादी के बाद एक बार भी ना गए कितै भी बाहर। तो वह और 15-20 दिन में एक दिन अगर बाहर का खाणा खा ले तो लत ना लाग्या करे उसकी। भाई, बाहर नै के खाओगी, नू बता। उड़ै पनीर मिल जाएगा, मशरूम मिल जाएगी, घर नै लेके बना ले। घर नै इतनी मेहनत करे पाछै फिर वो खाया ना जा। मेहनत की आदमी वो टूट ले है। मैं ये दाल रोटी तो मुश्किल तै बनाऊं राम का नाम लेके। तो वो तो नुकसान भी करेगा फिर, दुनिया भर के मसाले। मन्नै पूरे ज्ञान देण की कोनी कोई, मन्नै पूछी आप, आप लेके चलो। मैं ले चलूंगा, ले जाने वाली कोई बड़ी बात नहीं। सीधी यही बात कहो, खड़ी हो चल। मतलब आगे पाछे इतनी बात बताण लाग रहे हो, पेट तो इन बातां तै भर दोगे। फिर जाने की जरूरत ना पड़ेगी, ले पजामा टी शर्ट दे। कोई ना, काढ ले अलमारी में तै। चल, क्यों बना मुंह करे है? फिर पूरी रात 70 बात सुनाओगी दो रोटियां पर, जो तूने खाणी हुआ बासी सै तो चल आ जा, मेरे के बस की। घाम काट के तेरा होता है। माँ। हाँ बेटा। मैं था एक बार मैं इन होटल में रोटी खा के ले आऊँ, तो म्हारी ना बनाइए, ठीक है? होटल में बेटा, तन्नै कदे खाई तो कोनी होटल की रोटी? खाई तो कोनी, भी इसकी इच्छा है, तन्नै कदे सब कहना हट जाए। अच्छा। के बात माँ, दिक्कत है के? मैं जाण में टाल कर देंगे। ना बेटा, जा तू। तो इतना क्यों एडवांस ले रहा है? पूछूं मैं तो, दाएं बाएं देख। मैं लेके चल रहा, पूछूं, बेटा, खाया कोनी करे कदे बाहर की चीज यो, तली दिमाग चल रहा है। घर की खाया करे। फिर कोई ना, तेरा मन सै तो खुआ ल्याऊंगा तन्नै। माँ। हाँ। और साचे मैंने कौन था, मेरी के तारीफ ना बनाइयो, मैं ले आऊंगा आंधा। ना बेटा, मैं तो खाऊं कोनी गी। अर घणी करे सीनू नै गेल ले जा, वो चल जाएगा, बालक सै। जा रहा है काम, रुक्का मार लेड़ा साइकिल करना। अच्छा। सुन, चार रोटियां अंदर चून लाओगी, मैं ले आऊंगा सब्जी रोटी उड़ै तै। हाँ, रहण दियो, ले आवांगे। ठीक सै। बेटी पो ल्यूंगी मैं, क्या खातर ले आओ, इधर ठंडे हो जाएंगे वे टिकड़े। ठीक है, या बात भी। हाँ। चाबी ना जाएंगी फिर। और सुथरी सुथरी चीज खुआ के ले बेटा। देखिए वो मालपूड़े से आऊं, वो खुआ लेगी। सुथरी है माँ, तन्नै बेरा। जाड्डां में वो मालपूड़े खाया करें, वो खुआ लेगी। वो तो इसकी जीभ बोल रही, वही खाना पड़ेगा। आजा। है ना? सुथरे बनाए मालपूड़े। किसी का पानी है। फिर सीळा हो रहा था, गरम कर ले, गैस रही घर ने। बस पी लिया। गए थे, वो काम हो गया के? हाँ, हो गया काम, बणी है 20 एक हजार का जुगाड़। ये सध जागी। न्यू है के मैं तो काम चलाऊंगा। ठीक है। मैं न्यू कहूँ थी, माँ ने समझा लो। क्या हो गया? उस प्रिया का फोन आ रहा था, किमे किमे कह रही थी उससे। मैंने कोई इंटरफेयर इतना करना सही ना उसकी लाइफ में। तो फिर वा बात तो उन्हें खुद भी समझनी चाहिए। वे छोरी के माँ बाप सैं, उन्हें न्यू कोनी दिखदी अक तम छोरी का घर बर्बाद कर द्योगे। वे किमे ना कहते, माँ ए कहवै थी उनते, तू बेटी नौकरी करे तो कोई ना, तेरी सासू ससुरा की इतनी मत सुने, अपना काम कर, नौकरी जा, फालतू बातां पे ध्यान मत दे। मान लो नौकरी तो सब करे है, काम करना भी जरूरी है, घर परिवार संभालना। तो फिर कह आ उनते जा कर, जो मानने, उनके तो कान पे भी जूं ना रेंगे। के कहूँ उनते मैं? तन्ने कोनी बेरा मेरे ते क्यूकर बोल्या करे। तो एक बार कह के तो देख सको आप। तै इनते कहने का फायदा जब सै जब मानें ये, तू के देखती कोन्या? मैं तो न्यू कहूँ, इन बातां में ना घर खराब हो जाया करे। जुकर चाल रहा है ना, चालण दे। अर तू भी इन बातां पर घणा ध्यान ना दे, अपने काम में ध्यान रख बस, ठीक सै? मैं तो जो सही लागे आप तै कह दी, आगे आपकी मर्जी। समझाओ बहुत तो बहुत धन्यवाद, तन्ने मेरे ती कही, उनके आगे किमे ना कहिए, चाल कर रोटी घाल दे, फिर एक बार बाजार में जाना है। हे भगवान, इतनी ठंडी हवा। भाभी। हाँ सीनू। ड्यूटी पे जाओ के? और कित जाऊँ थे? वो एक काम था भाभी आप तै। बता। 30 एक हजार रुपये चाहिए थे, कॉलेज में फीस जमा करानी है। अच्छा, तो सीनू तेरे भाई पे ले, तू मन्ने क्यों टोकण लाग रहा है? मैं तेरे भाई की तनख्वाह ना लेती, तेरे भाई के अकाउंट में रहे, माँ ते दे, बाबू ते दे है, मैं मतलब ना रखती। तो आप भी तो घर में ही हो भाभी, आप दे दो। पर सीनू, मैं किस तरह दूंगी, नू बता, तेरी रिस्पॉन्सिबिलिटी तेरा भाई ठावेगा, तेरे माँ बाप उठावेंगे, तू मन्ने क्यों कह रहा है? आप भी तो घर के मेंबर हो, आप के कोई बाहर के थोड़ी हो। हाँ, घर की मेंबर हूँ सीनू, पर जायज खर्चा ही कर सकूँ मैं, यो नाजायज खर्चा है, तेरी फीस देने का मेरा कोई तुक ना बनता। तो भाभी, आपकी भी तो तनख्वाह है ना? हाँ, घर खर्चा तो भाई चलावे है, तो फिर आप दे दो। सीनू देख, ये मैं तेरे ते हिसाब किताब देना जरूरी ना समझती कि मेरी तनख्वाह, उसमें मैं के खर्चा करूँ, के मेरे धोरै अर के नहीं, समझा? यो हिसाब किताब तो तेरा भाई ए ना लेता मेरे पे, तू बहुत बड्डा हो गया। हिसाब किताब ना लेता भाभी मैं तो, बस नू था भाई के घर खर्चा चलावे है और मेरी कोई ना, तू अपने भाई तै मांग के देख, तेरा भाई नू कोन कहेगा कि मैं घर खर्चा चलाऊं, मेरे पर रुपये कोन्या, ठीक है? ठीक है। हाँ। भाई। हाँ भाई। के लग रहे हो? एक दो काम के मैसेज आ रहे थे भाई, बता। एक काम था। हाँ बता, के काम? पीसे चाहिए थे। ये सामान लिया होगा? कॉलेज की फीस देनी है, नेक्स्ट सेमेस्टर आ गया ना। अच्छा, कितने चाहिए तो? 30,000। ये तो 10 एक हजार है, मैं तो महा 10-5 हजार रुपये चाहते हैं। भाई, 30,000 चाहूँ, हाँ। तो एक काम करिए, तू जाके मेरा नंबर भेज दिए, शीशे के अंदर भेज दिए, गेर दूंगा। वो तो ठीक सै भाई। एक बात पूछनी थी। बता। भाभी वाले पीसे कड़ जाए? उसका अकाउंट में। तो आज मैं भाभी पे मांगे थे, मैं भाभी 30 एक हजार रुपये दे दो। नू बोली मैं कोन दूँ, नाटगी साफ। अरे तो तेरा माथे की फूट रही है, तो मेरे पे मांग लिया करना, तू भाभी क्यों मांगा? भाई मैं तो पूछूं आप पे, भाई भाभी भी तो अपने घर में ही है। हाँ तो घर में फिर जरूरत तो ना पड़ती काका। आप दे हिसाब किताब किमे भाभी पीसे का, किमे के है, क्यों दो रहा? मैंने पूछी ना है भाई, कड़ै है रुपये, के करा है, के नहीं, जरूरत तो ना पड़ती। 1.5-2 लाख रुपये तो मेरे खुद के हैं, बता, क्या पूछूं उसकी? फिर भी भाई, बात रुपया की कोनी, मैं पूछण लग गया, नू बोली मैं जरूरी ना समझती हिसाब किताब देना तेरे तै। यो जवाब तो नहीं देना चाहिए था उसने यार, या तो छोटी बात कर दी उसने घणी। भाई, मैं हिसाब कोन मांगता भाभी पे, मेरा हक भी कोन बना हिसाब मांगण का, पर कम से कम थामने तो बेरा होना चाहिए। चलो, मेरे तो ध्यान में ना थी ये चीज, मैं चल कोई ना, पड़े रहे अकाउंट में, जरूरत पड़ती कोनी, जरूरत हुई तो पूछ लेंगे, कोई ना, पूछ लूंगा मैं आज। हाँ, पूछ लियो। चल ठीक है, मैं नंबर भेज दूंगा। नंबर भेज दिए मैं तेरा। उस खातर, सीनू खातर कोई छोरी देख ले माँ। ठीक है, नौकरी के रकत लगेगा, बाट थोड़ी देखा है उसकी। भाई, क्या की छोरी देख ले, एक एक पीसे ने वो तो मुहताज हो रहा है, उसने और कित तक खुआऊंगी मैं? ए माँ, मैं कमाण लाग रहा, क्यों टेंशन ले तू? कमाण लाग रहा है, और बात बोल गई वा, नू बताइए, 30,000 रुपये मांगे था, नू बोली मेरे पे कोई नहीं। ओ मन्ने बेरा माँ, उस तो मेरी बात हो ली सीनू, तो मैंने कह दी, तू नंबर भेज दी, मैं गेर दूंगा। ठीक है। ये जरूरी मीटिंग चल रही है। कुछ ना। बेटा, फिर भी फर्क सै, एक तो पैरां पर खड़ा हो आदमी, किसे कानी हाथ कोनी पसारना पड़े। तू टेंशन ना ले माँ, मेरा काम है। ठीक है, नौकरी लाग जा, ठीक है, नहीं फिर काम धंधा करवा देगी मैं। ठीक सै। छोरी तो बेटा, एक तो तेरा मामा बतावै था, ले मैं कर लूंगी बात। हाँ, तो कर लिए बात, कोई बात कोनी। ठीक सै। बताते कोनी। और उसने डट जा, सांस ले ले, पहले तेरे 10 तक कराऊं। माँ, ठीक सै, तू कर ले काम, कोई बात नहीं। आऊँ मैं, बाहर आऊँ। उसने 9 रुपये मांगा था, 30,000 नाट क्यों गई? तो फिर वो तो थमने देने हैं कॉलेज की फीस में। पर थमने हमने क्यों थे? के बात, ब्याह कोनी हो रहा इतना मेरे गेल्या? थारी गेल्या ब्याह हो रहा, सीनू गेल्या ब्याह थोड़ी हो रहा है। नहीं, मेरे गेल्या हो रहा तो मैं तो वाए कहूँ ना फिर, भाई है छोटा, अब माँ मांगेगी, वो मांगेगा, नाटेगी रुपया ने। माँ बापू की अलग बात है, सीनू की अलग बात है। फिर क्या बोली तू? फिर तू कौन हिसाब मांगणिया? हाँ, तो वो हिसाब किताब मांगे था यार, किसी बात करो हो? अरे तो घर ना कोनी क्यों, मेंबर कोनी घर का? तो फिर वो पूछेगा कि मेरे तक तू करे के भाभी, पीसा का कड़ा खर्च करा है, के है, तो के एक नहीं? बात है, 1.5 लाख रुपये, 30,000 रुपये उनके बिजली पड़े तेरे। ये जवाब तो ना दे, रुपये ना देने तो। तड़के सारे रुपये कढा लिए और माथ पकड़ा दिए। ठीक सै। पर के? पूरे साल के इकट्ठे हो रहे हैं, एक भी रुपया ना लिया तेरे भाई ती। हाँ तो लेकिन इतने रुपये लिकड़े थोड़ी के, कोनी लिकड़े। के बात है? एकदम तक किस तरह लिकड़ जाएंगे? चेक तो लिकड़वाई, लिकड़ जाए, मसड़ देने। पर पर के? रुपये इतने हैं कोन खाता में जितने आप सोचो। कितने हैं? घर ना चमनी कोन देंदी तू? 1.5 लाख रुपये तनख्वाह है, 13-14 लाख रुपये हो गए, 10 लाख की कहूँ मैं, 50 लाख की कोन कहंदा। हाँ तो मैं बता तो रही, इतने कोनी, मैं पड़े होंगे कोई 40-50 हजार रुपये बस, वे भी मुश्किल तै। 40-50 हजार रुपये? और की। तो बाकी रुपये कड़ा है? अरे, घर में दे दिया करती मैं तो, तनख्वाह ते 5-7 हजार तो रखा करती धोरै। क्यों? मेरा खर्चा लिकड़ जा। तो आपने जरूरत कोनी यार, मेरे घर में भी कोई सरकारी नौकरी कोनी है, तो ठीक है, उनका काम चल रहा है बढ़िया। और आपने नु आप ले आओ तो बाबू की पिलसन आने ला रही? उसमें ही साके गुजारा हो, फिर बाबू की पिलसन आने लाग रही, 2 रुपये जुड़े भी। तो तू जोड़ेगी के? जोड़ू कोना, मैं तो घर खर्चा खातर दिया करती, उनका काम चल रहा है बस। ब्याह तो पहले खूब दिए होंगे, नाट्या था कोई? फिर के ब्याह हो गया तो उनके रिश्ते खत्म हो गए? रिश्ते खत्म ना होए। तो? इमरजेंसी हो, जरूरत हो तो पूछ के नहीं गिरे जा, ठीक है? नू थोड़ी है, लेर तनखा, लेर तनखा उड़े चेप देगी। तो अपने घर में जरूरत ना थी, तो बस मैं तन्ने बेरा के? ते बात किस तरह का अपने घर में जरूरत ना थी? हैं? तुमने हाथ के सोच के ठाया है मेरे पे? और अगर मैंने अपने घर में रुपये पुचाए भी है तो अपने पुचाए हैं, ना कि थारे, ना थारी कमाई के। तेरे कोनी भाई। तो? ब्याह राखी है मेरा। फिर ब्याह राखी हो तो? मेरा हक बना है। पढ़ाई लिखाई कराई थी, क्या कराई था ऐसा ब्याह राखी हो तो? फिर? ब्याह ही बेची कोने? हाँ तो मैं नाटू के रुपये दे, लेकिन पूछ के। मेरी मर्जी होगी ना, उतने दूंगी। हैं? मेरा जी करेगा उतने। ये जवाब सुनने खातर कोनी बात करे मैं तेरे तै। समझा रहा हूँ तने, वह समझ ले। मन्ने समझाने की जरूरत कोनी। क्यों? उन रुपया पे मेरा हक है, मैं चाहूंगी उड़ा बरतूंगी। अरे मैं तेरा लोग हूँ। अरे मेरा हक सुन रुपया पे, ये ठीक से। छोरा! डट जा माँ एक बार। क्या करन लाग रहा है? डट जा एक बार, एक बार डट जा। क्या कहती? क्यों है तो थारा हक है? क्योंकि मेरे तो मैं करूँ काम, मैं करूँ क्यों? के बात है? ये खाना पीना खर्चा रहना सब कौन अब ब्याह मेरी गैल करे, मेरी तनख्वाह गैल करे है? तेरे गैल करे है, लेकिन पूछ के। पूछ के। तेरे घर पहुंचा, कितने पहुंचा? हाँ। सारा मांग लगा, लेकिन मैं अपने पायां में खड़ी हूँ। फिर? खुद अपने डिसीजन ले सकूँ, पूछण की जरूरत कोनी मने। ये डिसीजन पे तेरे घर ले अड़ नहीं। हाँ तो घर ले लूंगी। अरे माँ जी बैंक भी काट लो। मैं बताऊं, माँ जीवे है ना। बात बढ़ान लाग रही से। हाँ, डट जा माँ एक बार तू। ना माँ जीवे तो? माँ जीवे तो माँ लेगी सारे फैसले। हाँ, लेगी माँ सारे फैसले। तन्ने रुपये चाहिए तेरे घर के चाहिए ले जाओ, नाटते कोनी, लेकिन पूछ के। नु कोन तू तनख्वाह सरकार की के बात है? मेरे बाबू ने मैं पढ़ाई लिखाई, उनने नौकरी लागी, एहसान कोनी करया, सब पढ़ाओ है। पूछ पूछ बरतेंगे मेरी कमाई है, कोनी बरते। ब्याह दीप तू। उनका जी करेगा ना उस हिसाब से बरतेंगे। ना बरता है। उड़ा बरतवा फिर जा। हाँ, चली जाऊंगी तो। ठीक है, अरे ना बरता है। हाँ, चली जाऊंगी। ये तो बस दादी बना रहा है। कोई हक कोनी होंदा माँ बाप का ब्याह पाछे बेटी पे। नहीं, माँ। ये उल्टी गंगा पहाड़ से ढालण लाग रही से। सुन ना माँ, रपिया को नड़दा मैं, रपिया दे दो सारे, बताओ तो मारता है। ना, फिर ये तो कमाई करके उड़े भेजे जागी, हम क्या खातर भेजा बाहर, मेरा छोरा घणा कमा से। माँ, घर का काम करे। रपिया मैटर कोनी माँ, रपिया आग लगा दे, रपिया ही भूख हुआ तो शुरू में बूझ लो, पहले महीने तनख्वाह दे कड़ा है, एक साल हो गया, आज तक ना बूझी। भाई भेजेगी अगली, मरोड़ करे है मेरे रुपये। नहीं माँ, तरीका गलत है इसका, व्यवहार गलत है, बात करना तरीका कोनी इसने। वो तो सही। ठीक से, भले रुपये करना, रुपये दे दे, रुपया मतलब नहीं है, लेकिन पूछ तो मारता है। ये मैं प्लाट की बात करना चाहूँ था बराबर वाले की, सीनू का मकान बन जाए वहाँ। या तो बता, धोलबो दी 50,000 रुपये बताओ है। वो होगी भाई, या तो। हाँ, तो फिर आड़ा कोनी, अपना घर ना जाओ, उड़ा करो चौधरी है। भाई देख, मैं नहीं चाहती थारा घर उजड़े, अपना बसा ले बेटा, कोई ना, सीनू की चिंता ना करे, सीनू भी जिस तरह भी करके बना लेगा अपना। एक बात बताऊं माँ। कोई ना। तू समझ नहीं रही मेन पॉइंट के है। समझ रही बेटा, क्यों रुपया वाली बात कोनी माँ, या दादी बन रही है बता। दादी तो ना तन्ने की बोलती ना मन्ने बोलती। बनाई आओ बेटा दादी तो। तो फिर? है ना, कहा तो घणी कार हो से। नहीं, तन्ने बूझदी ना मन्ने बूझदी, अपनी मर्जी तै रपिये दे, पहुंचा दिए, पहुंचा दिए। कोनी पूछे। फिर सुनदी भी कोन्या। इब न्यू बता, हम नौकरी भेजा, तड़के उठ के तैयारी करा, हाँ, न्यू करा भी दो पैसे म्हारा घर ना ले आओगी। ए माँ, पैसे ना चाहिए, साला मांग लगा दे रुपया में। मेरा इस चीज का दुख है, बेरा है कोनी हमने। हाँ, तो पूछ तो ले आदमी तै। और शर्म तो इसका बाप नै आणी चाहिए। उननै शर्म कोनी ले है, इतने रुपये तनख्वाह पीण ला रहा है इसकी, छोरी कमाई। मूछ बधा रहा है। 50,000 रुपये पेंशन ले है सरकारी। हाँ। और फिर इन तै भी ना बढ़ता, फिर ये भी चाहिए।